अरे कहाँ रहेस भैया, मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजत हूँ, दिमाग खराब हो गे खोजत ले। का हो गे बे, मोला काबर खोजत रहेस रे तेहा? मैं तोर बर कुछ लाऊं का रे? हाँ हाँ, कुछ हरे, कुछ अच्छा अच्छा। का रे, कुछ बताबे? हाँ। अरे बाबा, इधर आ रे बाबा। ये दे। अरे दाद रे घुंघरू, ते हरे तेरी तो ऐसी तैसी, कहाँ रहेस बे अतना दिन ले? हाँ। अरे इतना खुशी का। अबे झुर्रू, ये कहाँ मिल गे तोर रे? अरे भैया, ये वो ना, वो तोर नाम लेत रहिस त मैं धर के लाओं एला, चल हमरे घर हरे कहिके। हाँ। कहाँ गे? रायपुर? हाँ, ए अइसने तोतरा तोतरा गोठियाथे नहीं पौर के, हाँ। छी, साले मोर ऊपर उल्टी कर दे, दिमाग खराब पी खा खा गे, साले पागल पूरा। छी, उल्टी उल्टी कराथे, पी खा खा गे, फिर दिमाग खराब हो गे मोर। अबे झुर्रू, जल्दी साफ कर रे। हाँ ठीक है, ठीक है, जल्दी साफ कर। बाबू देखही त इतना मरई मारही, मैं लात हूँ रे भाई, खुद साफ करे के। हाँ ठीक है, ठीक है, जल्दी ला। ठीक है, अबे साइड में सुताए लगे, चल बे। जल्दी आत नहीं भैया, कोई देख तक डरही, दिमाग खराब है, उल्टी करे थे यार। कहाँ गे वो? जल्दी। छी। खीर ला काबर गिरा दे हो रे? वो खीर माता के अभिमान निकल नहीं रे, चल सोझ बाय खा। सोझ बाय खा। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, मत खा। ते नहीं खा तो रे? नहीं, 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 दाई, नहीं। सोझ बाय खा। नहीं, नहीं, नहीं। नहीं खा तो नहीं खा लेते। ये डोकरी पागल हो गे, प्रसाद समझ के खावत हे। का? प्रसाद हरे? प्रसाद हे। प्रसाद मत फेंक दे। ते का खावत हस वो? प्रसाद ला। तो डोकरी नहीं तो दिमाग खराब। अबे झुर्रू, एला बताए काबर नहीं हस, वो प्रसाद नो हरे, का चीज हरे ते सारे पागल डोकरी खा डरिस, दिमाग खराब, काला काला। मैं कैसे टाइप से बताते हूँ भैया, जानती ते मोला मार डरतिस, वही सब गपागप खाए के चालू कर दी डोकरिया में का। काला खावत हो रे बाबू? ये प्रसाद आएगा, फेंक दे रही थे, मैं खा। कहीं नहीं बाबू, कुछ नो हरे गा। का कहीं नहीं बे? साले एक झन खाबो का तू प्रसाद ला, जमा हो दे। अरे मैं खा तो तुम खावे। प्रसाद दो भाई, मोला प्रसाद, हाँ, हाँ। साले तुमन एक एक झन खाबो का तो बे, मोला नहीं दो प्रसाद वरसाद ना। हाँ। कैसे, काय नुनछुन नुनछुन लागे हे रे? कैसे नुनछुन लागे हे? वैसे प्रसाद हरे बने हे, खाना चाहिए, है नहीं भाई? हाँ, बने हे वैसे, हाँ। एक नंबर लागे हे वैसे तो।